राम राम सा, जय श्री कृष्ण। आज मैं वैसाख री बात हुणाऊं सा। वैसाख जरूर नहाणो चाहिए और पूरी बात हुणजो सा। एक बोंदरी री ने एक राजा री बात हुणाऊं सा, वैसाख री। एक बोंदरी हुती, एक राजा हुता। राजा हुता, राजा रे हात राणियां हुती, हातों राणियां रे बच्चा नी हुता। जणो राजा साहब दुखी रेवता। जणो के ओ विष्णु भगवान, हर साल मैं वैसाख हिनोन करूं, अने मारे बच्चो दे देजो। तो के वैसाख महीनो लागण ढूको, जणो राजा साहब गांव वाला ने हेलो करियो, हेलो फेरियो के भाई हेंगूं पहली हिनोन, हमें वैसाख लागण वालो है, हेंगूं पहली हिनोन मैं इज करूंला। हेंगूं पहली हिनोन राजा साहब ही करेला, दूजा कोई हिनोन मती करजो। तो भाई ठीक है के, अने जे किणी कर दियो पहला हिनोन, किणी मिनख कर दियो, तो मैं सजा देऊंला, और किणी लुगाई कर दियो तो मैं ब्याव कर दूंला। ठीक है, इतनी बात कह परीन राजा साहब आपरे हिनोन रो नियम झेल दियो। नियम झेलियो। एक बोंदरी रे हिनोन रो नियम हुतो। नियम हुतो जको बोंदरी तालाब रे पाए एक पेड़ हुतो। पेड़ रे माथे बोंदरी रेवती। बोंदरी पेड़ रे माथे रेवती जणो बोंदरी अंधारा अंधारा उठ परी 4 बजे हिनोन कर देती रोज। हिनोन करती जणो एक दिन राजा साहब ने ठा पड़ियो, हिनोन तो माऊं पहली कोई करे। पोरेदार राखोड़ा हुता तालाब माथे, पोरेदारां ने के कोई न कोई हिनोन माऊं पहली करे। जणो के नहीं राजा साहब, थोरो पहली हिनोन कोई नी करे। के करे, थे काल पकी ध्यान राखजो। तो के ठीक है, काल पकी ध्यान राखो। राजा साहब तो हिनोन करन गिया परा पहले दिन तो, दूजे दिन पक्की 4 बजे बोंदरी उठन आपरे हेंग कोई पेड़ रे नीचे ऊबा रेगा ने कोई आए पाए धीर धीर पहरेदार ऊबा रेगा। बोंदरी आपरे अंधारे अंधारे 4 बजे उठ परीन हिनोन कर दियो। हिनोन करन बोंदरी कहे के वैसाख माता ए मने फलजो। ई तो वो कह देती रोज हिनोन करने। हिनोन कर परीन बोंदरी पासी पेड़ रे माथे सड़न ढूकी न वो पहरेदार देख ली जो पकड़ दी। पकड़ परीन बोंदरी बांध दी। बांध दी जण बोंदरी कहे, मने क्यों बांधो भाई, मैं थोरो कऊं खादो, मैं तो मारो नियम है जको हिनोन करूँ, मारे तालाब में हिनोन करन पाछी सड़ूँ, थोरो तो मैं कईं खादो नी। तो ई के तू राजा साहब हूँ पहला हिनोन क्यों करे? जड़े आया राजा साहब, राजा साहब हिनोन करियो जड़े तो कीं कह्यो नी। हिनोन करन पाछा जावण ढूका जणो पहरेदार कह्यो के राजा साहब, थोरूं पहली हिनोन तो आ बोंदरी करे। तो के बोंदरी ने पकड़न घरे लो, महल में ले जा परीन बोंदरी ने बांध दी सा। बांध दी जणो बोंदरी पालन पोषण करे, खाना पीना खड़ावे, बोंदरी उठे बांधोड़ी री। दूजोड़े दिन राजा उठ परान हिनोन करन जावण ढूका, जणो बोंदरी कह्यो के राजा साहब, मारे नेम है, मूं ही हिनोन करने आलूं। के नहीं नहीं, थू तो के रोज माऊं पहली हिनोन करती, हमें थने नी ले जाऊं। तो बोंदरी उदास रह जाती और भगवान प्रार्थना करती, हे भगवान महाराज, मने ही वैसाख फलजो, हिनोन तो मने करण दे नी। इतनी बात कह दी। तो राजा साहब आपरे रेवता, जको वे खेंगारा थूकता जकी बोंदरी साट लेती रोज। रोज बोंदरी खेंगारो साट लेती जणो थोड़ा दिन तो कीं कह्यो नी, पछे के राजा साहब, मारे तो के आस बंधगी। आस बंधी जणो राजा साहब तो खुशी हुया के भाई मारे हात राणियां है, हातों ही बांझड़ी है, एक ने बच्चो है नी, बोंदरी रे आस बंधी जणो बढ़िया है। तो के ठीक है, तो के मैं कईं करूँ राजा साहब ने, मैं तो जानवर हूँ, मैं कीं हमजूँ नी। तो के कीं नी करनो, बैठी रह जाए। जिण दिन थारे भाई दुख लागे, उण दिन आ घंटी मैं लगान जाऊँ, जब तू बजे जब मैं आ जाऊँ। तो के ठीक है। राजा साहब इतनी बात कहन गिया परा और आई जड़े हातों ही राणियां आई, हातों ही राणियां आई जको बोंदरी ने के कऊं कह्यो न कऊं नी कह्यो, बोंदरी बापड़ी भोली जको हेंग बातों बता दी के राजा साहब मने इयो कह्यो न इयो कह्यो न मने के थारे भाई तकलीफ होवे उण टाइम मने घंटी बजा दीजे आज के मैं आ जाऊं। तो के बजा, थूं एड़ी है जण थारा राजा साहब कणोक आवे। तो उण भोली बापड़ी राणियों रे पेट में पाप, उण ठा नी हुतो कि राणियों रे पेट में पाप है। उण आपरे घंटी बजा दी। घंटी बजाई राजा साहब आ गया। राजा साहब आया जणो के काई हुयो, काई हुयो बांदरी रे? के काई नी हुयो बांदरी रे, काई हुवे, काई कोन, अजे तो के टाइम है, काई कोन हुवे बांदरी रे, हम काई हुवे। तो के घंटी क्यों बजी? के बांदरी बजा दी, बांदरी ने काई ठा पड़े। यूं कहे जण राजा साहब रियो बळगा, रियो बळ राजा साहब तो आपरे महल में गी परा। राणियों जको बांदरी री आंख्यों बांध दी, आंख्यों बांध न बांदरी तो कंवर जलम गो, कंवर जलमियो, हास मास फूटरो फूटरो कंवर जलमियो। जणो राणियों रे काई के पेट में पाप, जको राणियों कह्यो के आपां रे हाथों रे है नी कंवर, इने कंवर जलम गो, जणो आपां ने तो घरूं बाहर काढ़ दे, एन बांदरी री घर में राख दे बांदरी ने, आपां ने कोई राखे नी। तो के कऊं करो, कऊं कऊं? के दासी ने बुलाओ। दासी ने बुलाई के दासी, इण कंवर ने लेन थू खंदड़ी में नोख दे, एन मैं अठे पत्थर लान मेल दूं एक भाटो। चेड़े न सुबह हुई ने राजा साहब ने ठा पड़ी। राजा साहब आया के काई हुयो, काई हुयो? के काई नी हुयो, बांदरी हुयो भाटो। तो भाई के ठीक है, राजा साहब उदास पड़न पाछा गी परा। एन जेड़े न खंदेड़ी में वो कंवर ने होणान आगा। खंदेड़ी में कंवर ने होणान आया जणो जेड़े कुंभार रो घर हुतो एक पहाड़ी। एन कुंभार न कुंभारनी रे टाबर नी। जणो कुंभार आपरे टाबर हुणती रे आवाज हुणी जणो आन लेगा आपरे दोई जणा। लेगा के भाई आपां रे है नी, आपां रे वैसाख महीने में कऊं भगवान तूठिया वेला, आपां ने दीदो वोई कंवर, आपे ले जाओ। पालन पोषण करन मोटो कर दियो। मोटो करियो जणो अठीने हेठों री सोरियों होती हात, हात हेठों री सोरियों वैसाख नहावण जाती। एन वो कुंभार रो बेटो जको बड़ले नीचे ठंडी मटकी भर पानी री एन लान बे जावतो। बो चढ़ जावतो ऊपर, मटकी मेल देतो बड़ले नीचे। जेड़े न आई भाई वे छोरियों हातों ही हेठों रे, हातों ही लड़कियों आई हेठों री जणो के पानी पाओ, पानी पाओ मने। तो के पानी तो भाई एक शर्त माथे पानी पी लो। तो के कऊं शर्त है? के शर्त है आ के भाई बड़ले रे कर दो अगरबत्ती, हात परिक्रमा लगा दो, पछे थे पानी पी लो। तो के ठीक है। वा छोरियों होती लोणियों भोली, जो बड़ले रे कर अगरबत्ती, हात परिक्रमा लगान पानी पी लियो। पानी पीन वे तो घर गई परी। रोज बागां में खेलण आवती, खेल कूद न करन घर गई री। घर गई जणो जेड़े हुई वे मोटियार हुई थोड़ा दिनों, मोटियार हुई जणो भाई के हेठों कह्यो के म्हारी लड़कियों रो ब्याह मांडनो जको हावा बुझाओ, पंडित ने बुलाओ। पंडित ने बुलाया जको भाई पंडित ने कहे म्हारी लड़कियों रो हावा जोगो, हावा जोगो जको पंडित रे तो कई हमज में आवे नी। पंडित के भाई मने तो म्हारे की हमज में नी आवे। एक गांव में मोटो ज्योतिष है, जको उन्ने ला परान थे हावो बुझाओ। तो के ठीक है भाई, उन्ने बुलाया, उन बुलाया, उन आपरे टीपणो देखन के भाई थारे तो लड़कियों रो ब्याह होयोड़ो है। के ब्याह होयोड़ो, आ कई बात करी, ब्याह म्हारे लड़कियों रो तो होयो कोनी। म्हारे लड़कियों तो अजे हमें हगई करूँ, हगई करी नी, ब्याह होयो कठों? तो के भाई वो बात मने ठा नी, ब्याह हुड़ो है इन लड़कियों रो तो। तो के भाई देखो छोरियों ने पूछ्यो, हेंगों ने हातों ने भेळी कर, हातों ने भेळी कर पूछ्यो कि भाई थे कऊं काम करियो एड़ो जो के ब्याह हुड़ो, हावो थोरे उगड़े नी। तो के म्हे तो मारे की नी करियो। के हास हास बता दीजो, हास हास बता दीजो के थे कऊं करियो, हास हास बता दीजो। तो के हास हास तो म्हे बता दो, एक म्हे के वैसाख नहावती जणो गी जको एक कुंभार रो बेटो तो बड़ले ऊपर चढ़ियोड़ो, एन मूं नीचे एक ठंडी मटकी रो पानी मेलुड़ो तो जो मैं पानी पीन उन कुंभार ने कहे पानी पियो, जण कुंभार कहे एक शर्त माथे पानी पीजो। जणो सा के मैं अगरबत्ती कर, शर्त होती अगरबत्ती कर, हात परिक्रमा देन पानी पीवणी। तो के ठीक है, वा काम मैं करियो सा। तो के ओ तो हुगो ब्याह, जाओ राजा रे दरबार में। राजा रे दरबार में जान हेंगो नी, दरबार वालों ने हिलो करियो, गाँव वालों ने, गाँव वालों ने हिलो करन के सा कुंभार बेटे ने, कुंभार ने, कुंभारनी ने हिलो करो, बन हेंगो ने हिलो करन बुलाया जणो के सा आ बात है। वो आपरे कुंभार रो बेटो उठे जा परो न हेंग हातों ही राणियों, राजा, बांदरी सब ऊबा। ऊबा जको बोंदरी रे जान प्रणाम कर दिया, राजा साहब रे जान प्रणाम कर दिया। जणो बोंदरी रे कीकर आस लगी के ओ बेटो तो म्हारो ही है। बोंदरी ने ठा पड़गो, राजा साहब ने थोड़ो थोड़ो ठा पड़गो कि भाई ओ बेटो तो म्हारो ही है। तो के हासी हासी कुंभार ने पूछी, हासी हासी बात भाई कुंभार थू बता दे, कठों थारो कंवर लायो ने कठों हुयो? तो के भाई म्हारे तो म्हारे वैसाख रे महीना में खंदेड़ी में नाखोड़ो तो रो तो जण मैं इने लेन आन पालन पोषण करियो, म्हारो तो है नी। तो के ठीक है, ओ तो बोंदरी रो है। तो के दासी ने बुलाओ भाई, एड़ो काम किण करियो? दासी ने बुलाई जण दासी कहे के दासी हासी हासी बात हूँ कह दीज, नी तो थारी खैरियत नी है। दासी कहे सा के मने तो म्हारी राणियो कह्यो जो मैं करियो, अन ओ कंवर बोंदरी रो है। तो के ठीक है। पछे बोंदरी ने लीली घरे, हातों ही राणियों ने दीदियो देश निकालो, अन कंवर ने अन बोंरे हेठ और हात लड़कियों होती हातों ने राणियों बणा दी और बैंड बाजा बजान बधा बधू ने आपरे घर में ले लिया। अन राणियों ने दीदियो देश निकालो। एड़ी बात है भाई, राणियों ने रूठा जेड़ा किन्नी मती रूठजो, राजा ने अन बोंदरी ने तूठा जेड़ा सकल ने तूठजो। जय श्री राम। वीडियो पसंद आयो है तो लाइक करजो, शेयर करजो, कमेंट करजो और घंटी वालो बटन दबाजो।